नादरीन तव्हां ॾिसी रहिया आहियो हक़सत न्यूज़। नादरीन तव्हां सां ख़बर शामिल कंदा हलूं सेठारजा खां, जिते सेठारजा में कमिश्नर मीरवा जे सेठारजा में हथरादो महांगाई कंदड़ मुद्दे ख़ारिज दवाऊं विकिरो कंदड़ ऐं SOPs ते अमल न कंदड़ खिलाफ़ कार्रवाई, हज़ारे रुपया दंड वसूल किया गया। तफ़सीली ख़बर मूजिब असिस्टेंट कमिश्नर ठहरी मीरवा शिराज अली लीगारी सेठारजा शहर पहुची शहर अंदर सरकार पारां कोरोना खां बचाव लाइ मुक़रर कयल SOPs ते अमल न कंदड़ पैरामेडिकल स्टोरनि ते मुद्दे ख़ारिज दवाऊं विकिरो कंदड़ खाते पीते जो शयूं विकिरो कंदड़ ऐं दुकानदारनि खिलाफ़ कार्रवाई कंदे संदन खां 6000 रुपया दंड वसूल कयो ऐं खेनि चिता ॾिनो त अगरि SOPs ते अमल न कयो वियो त हथरादो महांगाई ख़तम न कई वई त वधीक सख़्त कार्रवाई अमल में आंदी वेंदी। रिपोर्ट करे रहियो आहे इल्ताफ़ भुट्टो, हक़सत न्यूज़ सेठारजा।